संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, मैं भी एकदम मस्त हूँ। संगवारी हो, अभी सुबह के बज गए हवे 8:30 और ब्लॉग की शुरुआत मैं अभी करत हूँ संगवारी हो। 2-3 दिन से ब्लॉग नहीं बनात रहे हूँ मैं हा। और आज हे जगन्नाथ यात्रा, तो जम्मो संगवारी मन ला जगन्नाथ यात्रा के बहुत बहुत शुभकामनाएं। तो अभी मैं बनात हूँ संगवारी हो नाश्ता, और अगर मैं मंदिर जाहूँ तो आप मन ला भी जरूर से दर्शन कराहूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, और का नाश्ता बनात हूँ आगे आप मन ला पता चल जाही। संगवारी हो, मैं ह बनात हूँ अभी चावल के रोटी नाश्ता में। चावल रोटी बनात हूँ संगवारी हो। मोर बेटा तो अभी जस्ट सोइस आवे, सुबह से उठ गे रिहिसे। तो चलो नाश्ता वास्ता बनाए के बाद मिलत हूँ। संगवारी हो, मोर रोटी बन गे। पतिदेव अभी दुकान में हवे, आही तब खाही। क्या हुआ? क्या हो गया? बुलबुल गिर जाएगा। ओकर दीदी ह गाँव गे रिहिस संगवारी हो, तो आइस हवे ना, तो ओकर पास राहत नहीं है, रोवत हे। क्या हुआ? क्या हो गया बेटा? क्या हुआ? कैसे मुंह बना के रोवत हे, देखो ना। क्या हो गया? बोल, क्या हुआ बेटा? क्या हुआ? हाँ, पहचान कर रही के दीदी तेरे को? हाँ। अरे हो, मैं ह बनात हूँ अभी खाना। ये दे संगवारी हो, बन गे सब्जी, रस बस डालना हे एमे। बड़ी और आलू के सब्जी, और इति बाबू बर दाल बनत हे, छोटे से बाबू करके ओकर बर छोटे से कुकर में। अउ इति भात बन गे हे। और अभी हमन मंदिर साइड जाबो संगवारी हो, मम्मी के साथ जाहूँ, मतलब कि अगर वीडियो बनात बनही त बनाहूँ। तो चलो बने रहो वीडियो में। वे दे मन भाई बहिनी आही। कैसे? जी हो, अभी हमन आहन मंदिर को संगवारी हो, झूला उला लगे हे मस्त। रथ यात्रा भी रेडी हो गए। मंदिर बहुत भीड़। मोर बेटा ह सोए संगवारी हो रे। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ। संगवारी हो, पूजा हो गे हावे। ओकर टीका ला तो लगाथे का सर? कान्हा, कान्हू, गर्मी लग रहा है क्या? जय। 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 जय जगन्नाथ। जय जगन्नाथ। चलिए, चलिए, आगे बढ़ते जाइए। बहुत ज्यादा भीड़ है संगवारी हो। जय शंकर भगवान। हाँ, झूला उला भी लगे संगवारी हो बाहर में। देखो कितना सुंदर दिखत हे। अरे हो, हर्षिता मैडम पिंक कलर के कपड़ा पहिने हावे। हाँ, रुक ना। ए, रोवत हेवे, क्या हो गया? संगवारी हो, अभी शाम के 4:30 बज गे हेवे और हमर घर पास के जगन्नाथ प्रभु निकलिस हेवे। जस्ट वीडियो भी नहीं बनाहूँ मैं हा, और बारिश स्टार्ट हो गे, एकदम तेज हो गे संगवारी हो पानी। बर्तन मांजत रहे हो तो हल्का हल्का भींग भी गे हावो। अउ मोर बेटा ला तो सुला दे हो अभी। मैं हा एदे मार्केट से लाए रहे हो मोर पति देव के फेवरेट वाले भाजी, ओला अभी सुधारू संगवारी हो। बाबू ह सोहे करके, ओकर दीदी भी सो गे, दोनों झन। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। और जगन्नाथ प्रभु के आज यात्रा है, तो बारिश होना तो इम्पोर्टेंट ही छे। तो चलो सब्जी ला सुधारे के बाद मिलथों, नहीं तो लाइट गोल हो जाए। संगवारी हो, मोर भाजी ह कटा गे हावे। अउ ये मोर बेटू ह ना संगवारी हो, मोला खाना बनान नहीं देत हावे। तो सुन, बस मोला धर के झुलना असन झूलत हे, खाना बनान नहीं देथे। अउ मम्मी मन तो दुकान में हे, बात होही, ओखर बाद बनाहूँ रोटी गरम गरम, आटा गूंद के रख दे हवों। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। मिलथों नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए राधे राधे। और मोर चैनल में नया हो तो लाइक कर देना एक। बाय बाय।